आज मैं आप मन ला बतात हौं हमर छत्तीसगढ़ म घटे एक अइसन घटना के बारे म, जेन ला सुने के बाद आपो मन रात कन सोए के पहिली अपन घर के खिड़की दरवाजा ला 50 पइत चेक करहू, अउ जाड़ के दिन म तो रात कन भूरी तापे ला भुलाई जाहू। बात अइसे हे कि सूरजपुर जिला के ग्राम चंद्रपुर ले एक दर्दनाक हादसा सामने आए हे, जिहां कोयला के सिगड़ी ले निकलत धुआं ह एक्के परिवार के तीन लोगन के जान ले लीच। ए दुखद घटना म पति पत्नी अउ उखर 3 साल के मासूम बेटी के मौत होए हे। मिले जानकारी के मुताबिक, चंद्रपुर गांव के रहइया कंवल सिंह अपन पत्नी कुंती अउ 3 साल के बेटी ममता संग प्रधानमंत्री आवास के एक बंद कमरा म सोए रहिस। जाड़ अति होए के कारण इमन अपन कमरा म सिगड़ी म कोयला जला के चैन से सोए रहिस हे, लेकिन इमला का पता रहिस कि इमन अवइया बिहनिया के सूरज ल नइ देख सकय। बिहनिया जब बिकट देर तक उमन दरवाजा नइ खोलिस, त परिवार के अउ सदस्य जेन दूसर कमरा म सोए रहिस, उमन डर म दरवाजा ल तोड़ दीच। दरवाजा तोड़ जब अंदर गईच, त तीनों अचेत अवस्था म मिलिच, जेखर तुरंत बाद मदद के कोशिश करे गईच, फेर तब तक कार्बन मोनोऑक्साइड गैस निकले ले दम घुटे के कारण तीनों के मौत हो गे रहिस। बताय जात हे कि जेन कमरा म इमन सोए रहिस, उहां न तो कोनो खिड़की रहिस अउ न ही कोनो रोशनदान। वेंटिलेशन के व्यवस्था नइ होए के कारण कोयला ले निकले जहरीला गैस बाहर नइ निकल सकिस, जेखर सेती ए परिवार के तीनों लोगन के दर्दनाक मौत हो गे। घटना के सूचना मिलत देरी कोतवाली पुलिस ह मौका म पहुंच शव ल पोस्टमार्टम कराए बर भेजे हे। आप मन ल बता देथन कि कोयला जलाए ले कई प्रकार के जहरीला गैस निकलथे, जेमा सबले ज्यादा खतरनाक रहिथे कार्बन मोनोऑक्साइड गैस। ए गैस ह न तो महकय, न एखर धुआं दिखाई देथे, काबर कि ए गैस ह एक बिना रंग, मतलब रंगहीन गैस आय। कार्बन मोनोऑक्साइड नाम के गैस ह आदमी बर कतका खतरनाक हे, ओखर अंदाजा आप मन अइसे लगा सकथव कि कार्बन मोनोऑक्साइड खून म मौजूद हीमोग्लोबिन ले जुड़ ऑक्सीजन के जगह ले लेथे अउ परिणाम स्वरूप शरीर म ऑक्सीजन के कमी होए के कारण मात्र कुछ घंटा के अंदर आदमी के मौत घलो हो जाथे। ए जानकारी नइ होए के कारण बंद कमरा म सिगड़ी जलाए ले परिवार के तीन सदस्य के दुखद मौत होए हे। ए पूरा घटना के बारे म आप मन के का कहना हे, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर हमर वीडियो अच्छा लगत होही त वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब या फॉलो जरूर कर देहा मोर भैया दीदी होवा, जेखर ले छत्तीसगढ़ म होवइया हर एक घटना के सटीक अउ सही जानकारी तुंहर ए छोटे भाई ह तुमला दे सकय। बहुत जल्द फेर मिलबो एक नवा वीडियो के संग, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।